श्रीमहागणाधिपतये नमः। श्रीमहासरस्वत्यै नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ॐ। यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोर्ध्वरोमङ्करालं पं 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 पापनाशं प्रणमथ सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकरालं घं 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 घोषघोषं घघ घघ घटितं घोर्जरं घोरनादं कं कं कङ्कालपाशं धृक धृक धृकितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं लललललितं दीर्घजिह्वाकरालं धूं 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नन्नन्नगणभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं चं चञ्चलित्वा चलचलचलिताच्चालितं भूमिचक्रं मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिधरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनाथं किलिकिलिकिलितं बालिकेलिप्रधानम् अं अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं खं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालङ्करालं क्षं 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 क्षिप्रवेगं दह दह दहनं तप्तदन्दीप्यमानं हौं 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 कारणादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं वं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमुखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलहकं मुक्तयोगाट्टहासं नं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं टं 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 कारणादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं भुं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् इत्येवं कामयुक्तं प्रपठति नियतं भैरवस्याष्टकं यो निर्विघ्नं दुःखनाशं सुरभयहरणं डाकिनी शाकिनीनां नश्येधिव्याघ्रसर्पौ हुतवः सलिले राज्यसंशस्य शून्यं सर्वा नश्यन्ति दूरं विपद इति भृजं चिन्तनात् सर्वसिद्धिं भैरवस्याष्टकमिदं षण्मासं यः पठेन्नरः स याति परमं स्थानं यत्र देवो महेश्वरः सिन्दूरारुणगात्रं च सर्वजन्मविनिर्मितं मुकुटाग्र्यधरं देवं भैरवं प्रणमाम्यहम्।